भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ अनूप कुमार ऐ। अनूप जी, ग्रां माड़ी। हां, माड़ी। माड़ी एह् होंदा भाई जेह्ड़ा माड़ा धूड़ा गै होऐ। जी, जी। पर अज्ज अस दिक्खने भाई संस्कृति जेह्ड़ी ऐ, ओह् तुसें भारी सांभियै रक्खी दी ऐ अपनी डोगरें दी। किन्ना प्रयास करना पौंदा अपने इस कल्चर गी, अपनी संस्कृति गी, सभ्यता गी बचाने वास्तै? एह्दे आस्तै थोह्ड़ी आपे बी असें थोह्ड़ी मेह्नत करना चाहिदी ऐ। अजकल दे लोक भुलाई चुकी दे न डोगरी जेह्ड़ी, ते अजकल बोलदे बड़े घट्ट न। मिगी लग्गा दा तुसें बड़े सोह्ने गीत कोई त्यार कीते दे न, हां, अज्ज साढ़े, थोह्ड़े जेह्, चैनल लेई। जी, जी, जी। गाओ फिर। हां, एह् जेह्ड़ा डोगरी गीत में बनाए दा, अपने इस रियासी दे वास्तै में बनाए दा। ओ तेरा बदो बदी बदी गेदा मुल्ल गोरिये, तेरा बदो बदी बदी गेदा मुल्ल गोरिये, साढ़ी रियासी बिच पाई ऐ तूं हुल्ल गोरिये, तेरा बदो बदी बदी गेदा मुल्ल गोरिये, ओ तेरा बदो बदी बदी गेदा मुल्ल गोरिये। डीसीए दा दफ्तर बनेआ शेरें आह्ले बागै दे, जित्थै लग्गे फुल्ल छड़े गुट्टियें गुलाबै दे। ओ डीसीए दा दफ्तर बनेआ शेरें आह्ले बागै दे, जित्थै लग्गे फुल्ल छड़े गुट्टियें गुलाबै दे। ऐमें गलियें च तूं नेईं ओ पुल गोरिये, ऐमें गलियें च तूं नेईं ओ पुल गोरिये, साढ़ी रियासी बिच पाई ऐ तूं हुल्ल गोरिये, तेरा बदो बदी बदी गेदा मुल्ल गोरिये, ओ तेरा बदो बदी बदी गेदा मुल्ल गोरिये। ओ कम्म करी करी मेरा होया मंदा हाल, हर बल्लियें दे बिच बनेआ हस्पताल। ए कम्म करी करी मेरा होया मंदा हाल, गार बल्लियें दे बिच बनेआ हस्पताल। ओ बधी गेआ हून ऐटो वालें दा कम्म गोरिये, बधी गेआ हून ऐटो वालें दा कम्म गोरिये, साढ़ी रियासी बिच पाई ऐ, रियासी बिच पाई ऐ तूं हुल्ल गोरिये, तेरा बदो बदी बदी गेदा मुल्ल गोरिये, ओ तेरा बदो बदी बदी गेदा मुल्ल गोरिये। अपनी कला गी जिसलै निखारदे न, और दोस्तो, किन्ना फकर होंदा डोगरें गी जिसलै एह् लेह् कलाकारें गी सुनदे न भई डोगरी सभ्यता गी अग्गें बधाने वास्तै। ते भाई जी, हून फरमाइशें दी गल्ल चला करदी ऐ कि गाया बड़ा सोह्ना, जी, इक होर सोह्ना जेहा गीत कोई साढ़े दर्शकें लेई। एह् बी में गीत जेह्ड़ा अपना होर इक बनाए दा, ओह् तुसेंगी सनान लगा। बिल्कुल। बाड़िया जे खिड़ी गे न फुल्ल गोरिये, में बी थोड़े लैने 10 मुल्ल गोरिये। बाड़िया जे खिड़ी गे न फुल्ल गोरिये, में बी थोड़े लैने 10 मुल्ल गोरिये। बाड़िया जे खिड़ी गे न। इक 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 बूह्टा किन्ना शैल लगदा, इक इक बूह्टा किन्ना शैल लगदा, दिक्खी दिक्खियै मन मेरा लगदा, हाय मेरा लगदा। ऐमें ना तूं अग्गें पिच्छें भुल्ल गोरिये, में बी थूड़े लैने 10 मुल्ल गोरिये। बाड़ी अज्ज खिड़ी गे न फुल्ल गोरिये, में बी थूड़े लैने 10 मुल्ल गोरिये। दोआना 10 किलो दा, दोआना 10 किलो दा, मुंढै पर छुड़ेआ टकाई। दोआना 10 किलो दा, मुंढै पर छुड़ेआ टकाई। दोआना 10 किलो दा, मुंढै ते छुड़ेआ टकाई। ओए अग्गें अग्गें, ओए अग्गें अग्गें परवीन चलदा, पिच्छें चलेआ शिंदा भाई। ते अग्गें अग्गें परवीन चलदा, पिच्छें चलेआ शिंदा भाई। दोआना 10 किलो दा, मुंढै ते छुड़ेआ टकाई। हे, इक इक दाली सारें गै खानी, इक इक दाली सारें गै खानी, खंदे नी सोआद लाई लाई। दोआना 10 किलो दा, मुंढै ते छुड़ेआ टकाई। दोआना 10 किलो दा, मुंढै ते छुड़ेआ टकाई। ते अग्गें अग्गें शिंदा चलदा, पिच्छें चलेआ कुलदीप भाई। ते अग्गें अग्गें शिंदा चलदा, पिच्छें चलेआ कुलदीप भाई। साढ़े सज्जन फरमाइश करा करदे कि इक चाह् दे बारे च कोई गीत बनाए दा तुसें सनाई ओड़ो। जी। ते तुसें बी कुसै मेरे स्हाबै नै चाह् नेईं पलाई होनी ऐ, पर चलो कोई अस करने आं असें हिम्मत। जेह्ड़ी चाह् दी चाह् मिली ऐ, उस ते उप्पर कोई चाह् निं ऐ। चलो कोई गल्ल निं, चाह् में तुसें सनाना, एह् केह् लफ्ज बनाए दे न। हो दो पत्तर चाहिदे पतीला पानी दा, दो पत्तर चाहिदे पतीला पानी दा, हो अज्ज पता लग्गा तेरी खानदानी दा, हो अज्ज पता लग्गा तेरी खानदानी दा। ओ दो पत्तर चाहिदे पतीला पानी दा, दो पत्तर चाहिदे पतीला पानी दा, अज्ज पता लग्गा तेरी खानदानी दा, ओ अज्ज पता लग्गा तेरी खानदानी दा। आखेआ में, ओ आखेआ में शिंदे भाइये गी चाह् बनाई दे, आखेआ में परवीन भाइये गी चाह् बनाई दे, मिट्ठा घट्ट पत्ती थोड़ी तेज पाई दे, ओ मिट्ठा घट्ट पत्ती थोड़ी तेज पाई दे। जेह्ड़े चाही दे शकीन, उ'नें बेची छुड़ी जमीन। जेह्ड़े चाही दे शकीन, उ'नें बेची छुड़ी जमीन, रह गेइयां हल पइयां आलियां। होआ में रब्बा कित्थूं पलावां चाह् प्यालियां, होआ में रब्बा कित्थूं पलावां चाह् प्यालियां। जेह्ड़े चाही दे प्यारे, जेह्ड़े चाही दे प्यारे, उ'नें बेची छुड़े चबारे, रह गेइयां शीशे बारियां। होआ में रब्बा कित्थूं पलावां चाह् प्यालियां।